भैया आज हो भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के बर्थडे। आज सब लोग पवन सिंह के बधाई देता अपना अपना हिसाब से। अब भोजपुरी एकरा के एगो उत्सव के तरह मना रहल बा। यही बीच में नेहा गुप्ता जे की आज हमरा साथे बड़ी स्टूडियो में गाना कइले बड़ी पावर स्टार पवन सिंह के बर्थडे के दिन विश कइले बड़ी। इनकर गाना हम शेयर कइले रही सुनले होके हम लोग। तो सबसे पहले हम बता दी कि ये चैनल पर भोजपुरी में हम बात करें तो पूरा इंटरव्यू भोजपुरी में होके वाला बा। हमनी के भोजपुरी के से वैसे भी जुड़ल बनी सर। तो सबसे पहले हम चाहेम कि रउरा दर्शक के उ गाना सुनाई जौन गाना रउरा पावर स्टार खातिर गइले बानी। सबसे पहले रउरा चैनल के माध्यम से जितना भी लोग हमके देखता सबके प्रणाम बा। और ई गाना के बोल बा, आरा के लाल सन यूपी बिहार के, आरा के लाल सन यूपी बिहार के, जन्मदिन मुबारक भैया पावर स्टार के, जन्मदिन मुबारक भैया पावर स्टार के। तो देखिए ई रहल मुखड़ा। हम पूछे रउरा से ये कि रउरा कहाँ से ख्याल आई कि हम पावर स्टार के बर्थडे के गाना गाएं। ऐसे भी तो इंस्टाग्राम पर चाहे फेसबुक पर विश कर देती, कहाँ से ख्याल आया कि पावर स्टार के गाना माने एक बात से अगर मारा जाए तो रउरो पावर स्टार पवन सिंह के फैन बनी। हाँ, पावर स्टार के गायकी के तो सब कोई फैन बा और हम भी बानी वहाँ के गायकी के फैन। और ऐसे तो हम पर्सनल मैसेज तक कर नहीं सकत, तो वैसे हम अपना गायकी के माध्यम से ही मैसेज हर साल हर पवन सिंह के मतलब हर 5 तारीख के दिन उसके पहले ही मैं गाती हूँ। मतलब कि एक पहले और ये गाना गइले रहनी। हाँ, इसके पहले भी बहुत मैंने तो हम ना जानत रहनी शायद। हाँ ना जेगा ई वाला गाना ये वाला गाना पर पावर स्टार पवन सिंह के भाई लोग के फैंस लोग के जोन बा बढ़ भर के प्यार आवता रउरा गाना पर। रउरा पता हो कि काल के गाना रउरा लॉन्च कइले बनी बड़ा शायद पावर स्टार पवन सिंह के वजह से, चाहे उनका फैन उनका दोस्त रउरा के सपोर्ट करता लो। ई पर रउरा का कहे? हाँ, ई पर तो सबके आशीर्वाद बा कि हर साल पवन सिंह के गाना गाइले तो ई पर अच्छा व्यूज आवेला। तो हम पसंद करेली वहाँ के गायकी के, वहाँ के कि हम गावे नहीं गाना। तो बस ज्यादा हमनी के देर बात ना करिए। हम बस इहे पूछम रउरा से कि रउरा पावर स्टार पवन सिंह आ पावर स्टार पवन सिंह के फैन से का कहे के चाहे? बस ये कहे के चाहता नहीं कि जैसे रउआ लोग पावर स्टार पवन सिंह के स्टार बना देनी, वैसे भी हमरा गाना के सुनी लोगिन, शेयर करी लो और कमेंट करी लो कि गाना कैसन बा। तो भर भर के प्यार मिल रहा बा। वैसे भी पावर स्टार पवन सिंह अगर वीडियो देखत हो चाहे टीम के केहू देखत होगी तो का कहे के चाहे? सबके बस ई कहल चाहता नहीं कि प्यार दिलो हमरो के। अच्छा, गाना सुनिए। एगो बात बा कि भोजपुरी में लोग किसन को गाना गा देता, कुछ गाना गा देता, गाना गा के हिट हो जाता। तो रउरा वैसा काहे नहीं करत? रउरा पवन सिंह के बर्थडे के गाना गावता नहीं, भक्ति गाना गावता नहीं, तो काहे नहीं कि रउरा वो सब करके हिट हो जात? ना वैसे तो करे के नहीं खे, वैसे करे के रही तो बहुत पहले हिट हो गए रहती। लेकिन हमारा मन बा कि हम अच्छा गाना के माध्यम से लोग के बीच जानल जाई कि लोग ई कहो कि नेहा गुप्ता के गाना इतना बढ़िया आइल बा रहो सुनी। ई लोग ना कहो कि ऐसन गाना आइल बा उनकर या फिर ऐसा। हम अपना पूरा लाइफ में भी जब आगे समझ ली फेमस भी हो गई, स्टार लोग के साथ भी गई नो, तो हम ऐसन गाना ना गाएम जैसे मतलब अश्लीलता मतलब प्रदर्शित हो। तो ऐसा गाना कबो ना गाए। बाकी एक बार लास्ट में पावर स्टार पवन सिंह के बारे में, उनका जन्मदिन के बारे में रउरा का कहे? यह कहम कि भैया एंगा यूपी और बिहार हिलैले रही और सब श्रोता लोग के दिल जीती। जैसे कि रउआ अपना गाना से हर बार एगो रिकॉर्ड बनावेनी, वैसे ही बनावत रही। और हमारा तरफ से रउआ के बहुत बहुत जन्मदिन के बधाई बा भैया। तो भैया ई रही है नेहा गुप्ता जौन की पावर स्टार पवन सिंह के बर्थडे के गाना गइले रही है। रउरा लोग सुनले होखे हम लोग ऐसा सिंगर के सपोर्ट कइल प्यार दिहल जरूरी बा। रउरा लोग के विचार करे बार रउरा लोग गाना सुनले होखे हम लोग, कैसे कि अश्लीलता से हट के बहुत लोग ऐसा सिंगर बा जे मतलब कि अश्लील करके चाहे अश्लीलता गा के स्टार बने के चाहता, लेकिन ऐसा सिंगर जे बा लोग दब के रह जाता। तो इ पर रउरा लोग के विचार करे बा। रउरा लोग कमेंट बॉक्स में बताई लो कि नेहा गुप्ता के कितना सपोर्ट करे लो। हमारा वीडियो के लाइक करे के बा, शेयर करे के बा। पावर स्टार पवन सिंह के बर्थडे हो, ठीक बा, एकदम आज धमाल मची।